अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं ARY न्यूज। मैं हूं उबैदुल्लाह सिद्दीकी। मैं हूं आपके साथ माहनूर नदीम। शामिल करेंगे न्यूज हेडलाइन। शक किया जा रहा है कि शायद इमरान खान अपनी हुकूमत बचाने के लिए इस तरह कर रहा है। लोग समझते हैं ना जी कि कोई ड्रामा हो रहा है। इसलिए मैंने आज फैसला किया। आज डॉक्यूमेंट मैं सीनियर जर्नलिस्ट को अब दिखाऊंगा। लोगों ने जो फैसला करना करे, लेकिन कम अज कम फैसला करते वक्त ये सोच ले कहीं आप एक बहुत बड़ी इंटरनेशनल साजिश जो पाकिस्तान के खिलाफ हो रही है उसका हिस्सा न बने। तहरीक अदम एतमाद से जुड़े खत में खुली धमकियां। गैर मुल्की धमकियां में इस खत में लिखा गया कि इमरान खान वज़ीर आज़म रहे तो आइंदा के दिन मुश्किल होंगे। खत में वज़ीर आज़म के दौरे रूस पर भी तशवीश का इजहार किया गया। हुकूमत के खिलाफ आलमी साजिश की गई। खत अस्करी क़यादत से शेयर किया जा चुका है। वज़ीर आज़म इमरान खान ने खत के मंदरजात सीनियर सहाफ़ियों को बता दिए। मुलाकात में मौजूद सीनियर एंकर पर्सन अरशद शरीफ ने कहा, खत में पाकिस्तान को खुली धमकी दी गई। 4 से 5 वजीर खत के मंदरजात सुनकर आबदीदा हो गए। वज़ीर आज़म ने कहा वो खत के मंदरजात अवाम के सामने भी रखेंगे, ड्रामा नहीं कर रहे। साजिश इससे कहीं बड़ी है जितना मैं बता रहा हूँ। वज़ीर आज़म की जान को खतरा है। फैसल वाडा का इंकशाफ। इमरान खान साहब की जिंदगी को भी बहुत खतरा है। दैट इज लाइफ थ्रेटनिंग। असैसिनेट करने की बात इमरान खान साहब की हुई। आप एक बड़ी खबर और दे रहे। धमकी आमेज मुरासला कौमी सलामती कमेटी इजलास में पेश करने का फैसला। वज़ीर आज़म इमरान खान कौमी सलामती कमेटी का इजलास बुलाएंगे। इजलास में शुरका को खुफिया मुरासला दिखाया जाएगा। ज़राए ने बताया काबीना अरकान को खुफिया मुरासला टेलीप्रॉम्प्टर पर दिखाया गया। वफाकी काबीना के खुसूसी इजलास का अहवाल। काबीना ने खत को पाकिस्तान के खिलाफ साजिश करार दिया। फैसला हुआ कि कौमी असम्बली इन कैमरा सेशन में शाह महमूद कुरैशी मुरासले पर ब्रीफिंग देंगे। हुकूमत की खत के मंदरजात अपोजिशन के साथ शेयर करने की भी पेशकश। इस्लामाबाद हाई कोर्ट ने वज़ीर आज़म को खुफिया दस्तावेज पब्लिक करने से रोक दिया। चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट ने तहरीरी हुक्मनामा जारी कर दिया। हुक्मनामे में कहा गया है कि उम्मीद है वज़ीर आज़म ऐसे खुफिया दस्तावेजात पब्लिक नहीं करेंगे। वज़ीर आज़म हसास मालूमात पब्लिक करके हलफ की खिलाफ वर्जी न करें। वज़ीर आज़म को फैसला करने से पहले ऑफिशियल सीक्रेट एक्ट को मद्देनजर रखना होगा। यकीन है मुल्की मफाद के खिलाफ वज़ीर आज़म खुफिया दस्तावेज पब्लिक नहीं करेंगे। उम्मीद है ऑफिशियल सीक्रेट एक्ट के तहत हलफ के मुताबिक फैसला किया जाएगा। अदालत को एतमाद और यकीन है पाकिस्तान के काबिल वज़ीर आज़म मालूमात अफशा नहीं करेंगे। हमने जब कल मुआहदों को फाइनलाइज कर लिया है तो आज मैं इसका ऐलान कर रहा हूँ कि इस तब्दीली में हम आपके साथ होंगे और हम ये दुआ करते हैं कि ये तब्दीली पाकिस्तान की आम आवाम की जिंदगियों में भी तब्दीली लाए। MQM की पतंग कटकर अपोजिशन के आंगन में जा गिरी। MQM पाकिस्तान का हुकूमत को खैरबाद और मुत्तहिदा अपोजिशन के साथ चलने का ऐलान। कन्वीनियर खालिद मकबूल सिद्दीकी कहते हैं हमारा मुआहिदा अदम एतमाद से मशरूत नहीं। इस तब्दीली में हम अपोजिशन के साथ हैं। चाहते हैं ऐसी जमहूरियत हो जिसके सम्राट आम पाकिस्तानियों की दहलीज तक पहुंचे। हमारे मुआहिदे की एक एक शेख आवाम के लिए है। मुत्तहिदा के लापता अफराद की बाजियाबी की कोशिश की जाएगी। अगर उन पर मुकदमात हैं तो कानूनी रास्ता इख्तियार किया जाएगा। MQM और मुत्तहिदा अपोजिशन का मुआहिदा। प्रेस कॉन्फ्रेंस में दस्तखत। मौलाना फजलुर रहमान, शहबाज शरीफ और बिलावल भुट्टो ने MQM के साथ किए गए मुआहिदे पर दस्तखत किए। सेंट हाउस इस्लामाबाद में मुत्तहिदा अपोजिशन का इजलास। 196 मुंतखब अरकान की शिरकत। PTI के 22 मुनहरिफ अरकान भी नजर आए। राजा रियाज, आमिर लियाकत, नवाब शेर वसेर, नूर आलम, रमेश कुमार, बासित बुखारी, जवेरिया जफर मौजूद। अमजद खोसा, फरूक अल्ताफ चौधरी, अफजल ढांडला भी शामिल। अपोजिशन को 196 अरकान की हिमायत हासिल है। पीपल्स पार्टी का दावा। अपोजिशन लीडर शहबाज शरीफ, बिलावल भुट्टो, अख्तर मेंगल, मौलाना फजलुर रहमान और दीगर रहनुमाओं ने खिताब किया। प्राइम मिनिस्टर चाहे वो सिलेक्टेड क्यों ना हो, उनको चाहिए कि जब वो अदबी कुव्वत खो बैठे हैं पार्लियामान में, इस्तीफा देकर एक नई
रीत कायम करें। नवाज शरीफ साहब ने बड़ा सही चैलेंज दिया है वजीर आजम साहब को, वो इस्तीफा दे। नवाज शरीफ साहब जल्द ही मुल्क का वजीर आजम मुंतखब होगा। वजीर आजम इमरान खान इस्तीफा देकर नई रवायत कायम करें, वो असेंबली में अक्सरियत खो चुके। शहबाज शरीफ कहते हैं ये MKM से किया गया असली मुआहिदा है, जाली खत नहीं। बिलावल भुट्टो जरदारी ने कहा शहबाज शरीफ जल्द ही पाकिस्तान के वजीर आजम होंगे। वजीर आजम इमरान खान के पास अब कोई ऑप्शन नहीं रहा, वो इस्तीफा दें। बिलावल भुट्टो जरदारी बोले MKM और PP को साजिश के तहत दूर किया गया, अब पूरी कौमी क़यादत एक पेज पर है। मौलाना फजलुर रहमान बोले कोई आलमी साजिश नहीं, इमरान खान ड्रामे मत करो। अख्तर मेंगल ने कहा पहले ही कहा था कैच ना बोल्ड, ये हिट विकेट होंगे। इमरान खान लड़ेगा, ना तो किसी ने रिजाइन मांगा, ना ही वजीर आजम रिजाइन करेंगे। आखिरी बॉल तक गेम जाएगी। इस वक्त जो सूरत हाल है 92 के वर्ल्ड कप पर है, लग रहा है हम पीछे है नहीं पीछे। गेम पलटेगी तो सारे देखेंगे। वजीर आजम से किसी ने इस्तीफा मांगा, ना ही वो देंगे। इमरान खान आखिरी गेम तक लड़ेंगे। विफाकी वजीर इत्तलात फवाद चौधरी कहते हैं जो सिंध हाउस गए उन्हें भी नहीं पता क्या होने वाला है। गेम पलटने में देर नहीं लगती। धमकियां में इस खत में जो जुबान इस्तेमाल की गई वो किसी मुल्क के लिए काबिल कबूल नहीं। शहबाज गिल कहते हैं काफी अरसे से सॉफ्ट सिग्नल्स दिए जा रहे थे, इमरान खान ने सर नहीं झुकाया तो धमकियां में खत आया। एब्सोल्युटली नॉट की जो कीमत होगी इमरान खान चुकाएंगे। सेनेटर फैसल जावेद कहते हैं अगर पूरा खत सामने ले आएं तो ऑपोजिशन तबाह बर्बाद हो जाए। छोटे छोटे बिकने वाले लोग, सियासी कीड़े मकोड़े, गंदी नालियों की ईंटियां जो पैसे लेके ज़मीर को बेचती हैं। 2-4 थैले मुझे भी ट्रक दे देते पैसों के तो ये बात ही यहाँ तक न पहुँचती। मैं तो पहले आपसे कहता था असेंबलियाँ कैं कर दें। वजीर आजम साहब पहले ही कह रहा था कि असेंबलियां तोड़ दें। वजीर दाखिला शेख रशीद का तकरीब से खिताब, कहते हैं मुझे पैसों के 2-4 ट्रक दे देते तो बात यहां तक ना पहुंचती। ये सब गंदे नाले के कीड़े हैं, वापस आए तो ठुड्डा मारना। आंधी आए या तूफान, जब तक जान है मैं आपके साथ पहरा दूंगा। जो कहता था कि मैं फलां को नहीं छोड़ूंगा, फलां को नहीं छोड़ूंगा, अब वो शायद ये कहता फिरे मुझे छोड़ दो, मुझे छोड़ दो। जो कहता था किसी को नहीं छोड़ूंगा, अब कहेगा मुझे छोड़ दो। राना सनाउल्लाह कहते हैं ऐवान सदर में एक साहब दांतों का कीड़ा निकालने नहीं बैठे, उन्हें चाहिए वज़ीर आज़म को इत्तेमाद का वोट लेने का कहें। परवेज इलाही को वज़ीर आज़म से इस्तीफे की फोटोकॉपी लेनी चाहिए थी, कहीं इस्तीफा भी जलसे में लहराए लेटर जैसा न हो। पंजाब में भी हुकूमत को मुश्किलात का सामना। अलीम खान ग्रुप ने वजारत आला के लिए परवेज इलाही को वोट देने से इनकार कर दिया। मुस्लिम लीग नून का जहांगीर तरीन ग्रुप से राब्ता। ज़राए के मुताबिक आज तरीन ग्रुप भी मुत्तहिदा अपोजिशन के हक में फैसला करेगा। सूबाई वज़रा की तरीन ग्रुप के अरकान से मुलाकात। तर्जुमान अजमल चीमा ने कहा इमरान खान जिन अलकाबात से परवेज इलाही को बुलाते थे वो दोहराने की जसारत नहीं। पहले 4 साल बेईमान और निकम्मे बुज़दार को मुसल्लत रखा, अब परवेज इलाही को नामजद कर दिया। सियासतदानों को इमरान खान की इबरतनाक अंजाम से सबक सीखना चाहिए। मरियम नवाज के ट्विटर पर तंजियाबाद। PP रहनुमा नासिर हुसैन शाह कहते हैं इमरान खान की हुकूमत खत्म हो गई, वो सरकारी TV पर कौम से खिताब का हक भी खो चुके हैं। इमरान आखिरी बॉल नहीं आखिरी चाल तक लड़ेगा, वो भी छुप कर और फिर आखिर में भाग जाएगा। वजीर आला पंजाब उस्मान बुज़दार का इस्तीफा गवर्नर को मौसूल। उस्मान बुज़दार ने 2 रोज कबल इस्तीफा वजीर आजम इमरान खान को पेश किया था। गवर्नर इस्तीफा मिलने के बाद 48 घंटे के अंदर फैसला सुनाएंगे। इस्तीफे की मंजूरी पर असेंबली सेक्रेटेरिएट नए कायदे ऐवान के चुनाव के लिए इक़दाम करेगा। वजीर आजम इमरान खान ने उस्मान बुज़दार से इस्तीफा लेने के बाद चौधरी परवेज इलाही को नया वजीर आला पंजाब नामजद किया था। आज अगर सवाल न हो तो ये जेन्युइन मुआहिदा है, ये फेक लेटर नहीं है ये। सर हमारी वजह से भी थोड़ा सा सर हमारी वजह से लाइन हमने लगाई। कानों में सरगोशियां, पर्चियां और कहकहे। MKM के साथ मुत्तहिदा अपोजिशन की प्रेस कॉन्फ्रेंस में दिलचस्प सूरत हाल।
مولانا نے شہباز شریف کے کان میں سرگوشی کی. خواجہ سعد رفیق نے بھی شہباز شریف کو کان میں کچھ بتایا. متحدہ رہنما عامر خان نے 2 بار خالد مقبول صدیقی کو پرچی لکھ کر دی. خالد مقصی کے جملے پر سب رہنماؤں نے زور سے کہا لگایا. آرمی چیف کا کور ہیڈ کوارٹرز پشاور کا دورہ. شہید کیپٹن سعد اور لانس نائک عرفان شہید کی نماز جنازہ میں شرکت. سپہ سالار نے کہا پاک فوج دہشت گردی کی لعنت کے مکمل خاتمے کے لیے پرعزم ہے. شہداء کی فروغ امن کے لیے قربانی رائے گاہ نہیں جائے گی. مکمل امن واپس آئے گا. ISPR نے بتایا آرمی چیف کو سیکیورٹی صورتحال اور ضم اضلاع میں ترقیاتی کاموں پر بریفنگ دی گئی. آرمی چیف نے انضمام شدہ اضلاع میں ترقیاتی منصوبوں کی تکمیل کی تعریف کی. منحرف اراکین پارٹیوں میں واپس لے لیے جاتے ہیں. ممکن ہے پارٹی لائن کے خلاف ووٹ دینے والے کو پارٹی معاف کر دے. سسٹم کمزور ہو تو آئین بچانے کے لیے سپریم کورٹ کو آنا پڑتا ہے. عدالت آئین پر عمل درآمد کے لیے ہے. صدارتی ریفرنس پر سپریم کورٹ کے ریمارکس. کہا پیسوں کے معاملے میں ثابت کرنا لازمی ہوتا ہے. آرٹیکل 63A میں کسی ثبوت کی ضرورت نہیں ہوتی. دیکھنا ہے پارٹی سے انحراف کتنا غلط ہے. جسٹس جمال خان نے استفسار کیا کیا صدر اسمبلی کارروائی کے بارے میں رائے لے سکتا ہے؟ کیا عدالتی رائے کی اسمبلی پابند ہے؟ کیا اسپیکر کی ایڈوائس پر صدر نے ریفرنس بھیجا؟ وفادار لڑکی ہوں, میں لڑنا چاہتی تھی کیس, مگر اس لیے نہیں لڑ پا رہی ہوں کہ میرے اپنوں نے ہی میرا ساتھ چھوڑ دیا ہے, مجھے سب نے اکیلا کر دیا ہے. میں اسی مجبوری میں کیس سے ہٹ رہی ہوں. میری کوئی لالچ نہیں ہے. ناظم جوکھیوں کی بیوہ نے مجبور ہو کر شوہر کے قاتلوں کو معاف کر دیا. شیریں جوکھیوں کا بے بسی کا اظہار. کہا میری مجبوری کوئی نہیں سمجھ سکتا. اللہ نہ کرے کہ ایسا وقت کسی پر آئے. میں کیس لڑنا چاہتی تھی, اپنوں نے ہی ساتھ چھوڑ دیا. ناظم جوکھیوں قتل کیس میں مطلوب پیپلز پارٹی کے رکن قومی اسمبلی جام عبدالکریم آج بھی اسلام آباد نہ پہنچے. کابینہ جام عبدالکریم سمیت دیگر ملزمان کا نام ECL میں ڈالنے کی منظوری دے چکی. سندھ ہاؤس پر حملے کی FIR میں نئی ناقابل ضمانت دفعہ شامل. حملہ کرنے والے توصیف خان نامی کارکن کو دوبارہ گرفتار کر دیا. 2 اراکین قومی اسمبلی کے وارنٹ بھی جاری ہو چکے. جلد گرفتار کر دیا جائے گا. ایڈوکیٹ جنرل اسلام آباد کا سپریم کورٹ میں جواب. ایڈوکیٹ جنرل سندھ کا مقدمے میں حملے پر اکسانے والوں کے نام شامل نہ ہونے پر اعتراض. چیف جسٹس نے ریمارک کیے ایسا ممکن نہیں کہ سندھ ہاؤس واقعے کو ایسے ہی جانے دیں. عدالت نے پیر کو دوبارہ سندھ ہاؤس واقعے پر رپورٹ طلب کر دی. دہشت گردوں کی ٹانک میں ملٹری کمپاؤنڈ میں داخلے کی کوشش ناکام. سیکیورٹی فورسز کی جوابی کارروائی. 3 دہشت گرد مارے گئے. فائرنگ کے شدید تبادلے میں 6 جوانوں نے وطن پر جان نثار دی. جنوبی وزیرستان میں سیکیورٹی فورسز اور دہشت گردوں میں فائرنگ کا تبادلہ. 4 دہشت گرد مارے گئے. کیپٹن سعد اور لانس نائک ریاض نے جام شہادت نوش کیا. ISPR کے مطابق بہادر افسران اور جوانوں کی قربانیاں ہمارے عزم کو مزید مضبوط کرتی ہیں. ہمارا رول اوور ہے کمرشل لونز کا. اسے چین کی قیادت نے منظوری جو کہتے ہیں نا آمادگی کا اظہار کر دیا ہے. ڈیزل کی جو انٹرنیشنل شارٹیج کا امکان ہے یقین دلایا. پاکستان کی ضروریات کا خیال چین رکھے گا. وزیر خارجہ شاہ محمود قریشی کی چین میں روسی ہم منصب سے ملاقات. یوکرین میں جاری کشیدگی کے فوری خاتمے اور سفارتی حل کے لیے کوششوں پر زور. کہا روس کے ساتھ 2 طرفہ تعلقات مزید مضبوط بنانے کے لیے پرعزم ہیں. چین پاکستان کے لیے $25 ارب کمرشل لون رول اوور کرنے پر آمادہ. شاہ محمود قریشی کہتے ہیں ڈیزل کی سپلائی میں اگر کوئی کمی ہوئی تو چین مہیا کرے گا. شاہ محمود قریشی کی ایرانی ہم منصب سے بھی ملاقات.
خیبر پختونخوا کے بلدیاتی انتخابات کے دوسرے مرحلے میں ضابطۂ اخلاق کی 154 خلاف ورزیاں ہوئیں۔ الیکشن کمیشن نے تفصیلات جاری کر دی۔ خیبر پختونخوا کے 18 اضلاع میں بلدیاتی انتخابات کا میدان کل سے دے گا۔ صدر پاکستان نے پارلیمنٹ کو بائی پاس کیا۔ آرڈیننس کو پارلیمنٹ کے سامنے نہ رکھنا ایگزیکٹو کی بدنیتی ثابت کرتا ہے۔ ایگزیکٹو آئینی ذمہ داری پوری نہ کرے تو اس کے بھی اثرات ہیں۔ پیکا آرڈیننس سے متعلق درخواست پر چیف جسٹس اسلام آباد ہائی کورٹ کے ریمارکس، کہا آرڈیننس قومی اسمبلی اور سینٹ دونوں میں پیش کرنا ہوتا ہے۔ ایسا نہیں ہو سکتا جہاں اکثریت ہو صرف وہاں پیش کرتے۔ پارلیمنٹ سپریم ہے، ایگزیکٹو پارلیمنٹ کو اعتماد ملے، پارلیمنٹ کو اختیار ہے آرڈیننس مسترد کرے۔ کراچی میں مارچ میں گرمی کا 12 سالہ ریکارڈ ٹوٹ گیا۔ شہر قائد میں پارہ 42.5 ڈگری تک پہنچ گیا۔ مارچ 2010 میں درجہ حرارت 42.2 ڈگری ریکارڈ کیا گیا تھا۔ کورونا کی صورتحال مکمل کنٹرول میں ہے، کیسز میں نمایاں کمی آ چکی۔ موجودہ صورتحال میں ماسک پہننا لازمی نہیں۔ این سی او سی کی وفاقی حکومت سے ماسک کا استعمال روکنے کی سفارش۔ لکھا، شہری ترجیحی بنیادوں پر کورونا سے بچاؤ کی ویکسینیشن کرائیں، کھانستے چھینکتے وقت ناک اور منہ ڈھانپیں۔ لیجنڈری لیگ اسپنر شین وارن کو آسٹریلوی حکومت کا خراج عقیدت۔